उन हुकूमत सां गॾु आहे, उन करे उन्हनि जी पुठ भरे कई थी वञे। असांजो मुतालबो आहे त फौरी तौर फ़िरोज़ अजमल जा क़ातिल गिरफ़्तार कया वञनि ऐं इन जागीरदारी क़बीलाई सरदारी निज़ाम जेको हिन निज़ाम खे अवाम खे तबाह बर्बाद नस्ल करे रहियो आहे, ख़तमु कयो वञे। जेकॾहिं ज़ात जे बुनियाद ते हिकिड़े क़बीले जे बुनियाद ते आहे त पोइ बि ॿिया माण्हू छो न हुआ, उनखे छो क़तलु न कयो? हिकिड़ो प्रोफेसर, हिकिड़ो ॾाहो, हिकिड़ो क़ौम खे शऊर ॾींदड़ ॻोल्हे जंहिंजो इन तकरार सां को बि तज़ाद न आहे, हू हिते मौजूदु न आहे त उन खे ॻोल्हे निशानो बनाए क़तलु कयो। माना ज़ाती पलान जे बुनियाद ते बि क़तलु न थियो ऐं क़बीलाई या ज़ाती बुनियाद ते बि ही क़तलु न आहे, पर ही हिकु ॾाहो इल्मु ऐं शऊर जो क़तलु आहे जेको यकीनन कंहिं बिरादरी क़ौम जो हिकु सॼे क़ौम जो क़तलु आहे, शऊर जो क़तलु आहे। उहे क़ातिल ईअं हिकु ॾींहं में कोन उभिरी आहे, उन्हनि क़ातिलनि जे पुठियां यकीनन के धुरियूं आहिनि, के उहो निज़ाम आहे, उहो क़बीलाई ऐं तकरारी निज़ाम सरदारी निज़ाम आहे जेको पंहिंजे बादशाहत खे क़ाइमु रखण लाइ अहिड़ा सिलसिला फ़साद फॾा कंदो ईंदो आहे। अपील था कयूं सुप्रीम कोर्ट सां गॾोगॾु असां वफ़ाक़ी सरकार खे त हिन असांखां जेको प्रोफेसर फुरियो वियो आहे हिकु क़बाइली तकरारनि जे शिकिल में सो बराए महिरबानी क़बाइली तकरारनि खे मुंझो ॾेई हिन छुड़वाक जागीरदारनि ऐं सरमाएदारनि जी इहा छुड़वागी बंदि करे ऐं तुर्त खां तुर्त इंसानियत जो जेको क़तलु कयो थो वञे हिनखे मुंझो ॾेई ऐं सिंध खे जेको अमन जो पखी उॾामंदो उहो असांखे वापसि भराए